الحمد لله رب العالمين. اللهم صل على محمد وعلى آله وصحبه أجمعين. السلام عليكم ورحمة الله وبركاته. هذا كيرت رسول صلى الله عليه وسلم فنوني عالم تكنهري رحمتك كمغا الله سبحانه وتعالى وحيك ربافوني وما أرسلناك إلا رحمة للعالمين. ತಿಮ್ಮನ್ ರಸ್ಕದಾಂಗೆ ಕದೆಗೆ ಫಾನು ಆಲಂ ತಕಂಹುರಿ ರಹ್ಮತೆಕ್ ಕಮುಗ ಮೆನುವಿ ನುಫಣುವ್ವಮೆ ಮಿ ಆಯತುಗ ಆಲಂ ತಕೆ ಮಿ ಬಸುಳುಗೆ ಮುರಾದಕಿ ಇನ್ಸಿನ ಜಿನ್ನಿಗೆ ಗಾತವೆಸ್ ರಸೂಲ್ ಕಮ್ಯಾಗೆ ಫಣುವುನು ವಾಹಕ ಯಾನಿ ಇನ್ಸಾನನ್ನ ಕಿವೆಸ್ ಆಲಮೆ ಅದಿ ಜಿನ್ನಿನ ಕಿವೆಸ್ ಆಲಮೆ ಅದು ಎಣು ಕಾಯನಾತ ಕೊಮ್ಮೆ ಕಾಯನಾತ ಕಿವೆಸ್ ए कायनात का वकिन निस्बे कुराय आलम अहम बीमा आलम तकं हुरी रहमत कमुगा मेनुवी मैं नबिया मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रसूल का मैगेंग रिसालत के नुफनुवा कमुगा अल्लाह ताला नि आयतुगा खबर कुरवनी हमें फदान एहंग आयतुगा अल्लाह ताला वही कुरवफवनी तबारकल्लज़ी नज़्ज़ल अल-फ़ुरक़ान अला अब्दिही लियकून लिलआलमीन नज़ीरा. तबारक الذي नज़्ज़ल الفرقان फुरक़ान ए कीरित कुरान एकदांगे अलाया बाबा लेवी इलाहु के मतिवरी कमाए ए कुरान बाबा लेवुनी आलम तकं हुरी इंदारे कम गए नोत एकदेगे फानो फोनुवुनी आलम तकं हुरी इंदारु दे बेकदे तो गए एम बिमा कीरित कुरान बाबा लेवुनी बस आलम तकं हुरी इंदारे के गोतुगा अदि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की आलम तक रहमत कमुगा फोनुवुनु बेकले हमें गोता अलोन में इंसानु उफेद्देवुनु मकसदा बेहे गोतुम वहाँ कदेकेवे कोम्मे मकामेगा अल्लाह ताला के वही बसफुलु अदारियत सूरत के फंसा सवना आये दिक्र कुरवे ए आयतुगा अल्लाह ताला वही कुरबा फवनी वमा खलक़्तुल जिन्न वल इंस इल्ला लियअबुदून वमा खलक़्तुल जिन्न वल इंस तिमन रस्कलांगे जिन्निन अदि इंसी इन्वेस तिमन इलाहं अळुकं कुरुम मेनुवी खल्कुनु कुरवमे मिया तुगा अल्लाह ताला मिवनी हमें कनि इंसानु के वहां के नुम बयान कुरवाफ इंसानुन अदि जिन्नि इन्वेस खल्क कुरवाफने अल्लाह ताला अळुकं कुरवुमशे हमें को कीरित कुरान के एंग आयत गावे समा निमान देहवागुतं ऐसे बोरे अगुतं अल-अन्नाम सूरत के सते का 30 आयत का अल्लाह ताला वही कुरवफवे या माशरल जिन्नि वल इंसी अलम यअतिकुम रुसुलुम मिनकुम यक़ुस्सून अलैकुम आयाति वयुन्ज़िरूनकुम लिक़ाअ यौमिकुम हादा या माशरल जिन्नि वल इंस ए जिन्निना इंसिंगे जमाअते ए जिन्निना इंसिंगे जमाअते तिमं अल्लाह के रसूल बेकदुं त्याबामियों के क़ातंग ऐस तिमं अल्लाह के आयत कियावादी इंदार को मी दुआ हूँ तिमं अल्लाह के हज़रत अन्नजेने कमा में दुगा ए बेकदुं बयान को नुदेवा है ये मियाँ तुगा रसूल बेकदुं के वजीफ़ा अल्लाह ताला अंगवमु मुखातब को रब्बा फमनी इंसीना जिन्निना मिदे जमातन एकुगा वागोता हमें गोता الرحمن सूरत के 30 आयत का अल्लाह ताला वही कुरानी या माशर अल जिन्नि वल इंसी इन इस्तताअतुम अन तंफुदू मिन अक़तारि समावाति वल अर्दि फंफुदू ला तंफुदून इल्ला बिसुल्तान या माशर अल जिन्नि वल इंसी ए जिन्निना अदि इंसी के जमाते तेबेमुना कुलदान वेगें बाणमा उड़ुतकुगे हिया वही कमुन्ना आदि मी बिम्मतिम फिलादाश एकमकी इंसानु नबस आदि जिन्ने नबस अल्लाह ताला के कुलदुमंत कम एकदांगे बारुन मेनुवी कुरेवेने कमेन्नुने मिया तो अल्लाह ताला अंगोने हम बिमा एतन आयतगा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फनुनी इंसीना जिन्नी के गातक कमा आदि इंसीना जिन्ने खौफ कुरेबुने अल्लाह ताला अळुकं कुरमट्टका कमा आदि क़ियामत दुगा इंसीना आदि जिन्नीना वस एक माँ बेह गोतुन सुवाल कुरे बेने कमा रसूल बे कदुन फनु भी दुगा एबे कदुन ना एबामी हूँ इमाम वुमा में दुगा सुवाल कुरे बेने कमा अल्लाह ताला मिवनी कीरी तो कुरान का अंगवाफा
jinnin kirit Qur'an aduha iman vi waki surat kirit Qur'an ga boy jinn surai e surat ge furtama ayat baladum salon menna egigen dani kirit Qur'an bama levani hame kan insanunna nunkama me insanunna jinnin ge macha Allah taala baba levi risadat ekkan Allah taala wahi kurabafani qul kadegfanu vidalu washe uhiya ilayya timan kadegfana wahi ge zariyan engevijje annahu istama'a nafarun minal jinn hamakashavarun jinni ge tere bayako kirit Qur'an aduha fiye faqalu inna sami'na qur'anan ajaba ade abami bunya timan men aduha fiye me waran ajab qur'ani viharan qur'ani kirit Qur'an ge basfuluta يهدي إلى الرشد فآمنا به ولن نشرك بربنا أحدا إفوتكي هيو مغم مغدكا فوتكي فهي تمامنگ very إله هو إهم فراتكا تمامن دن دوان كوش شريك نقرآن من هذه منون سهن آياتوغا بسما مميرمون الله تعالى أنغوافة جنين كيرت قرآن أدوها هذه كيرت قرآن کے مجلس تک حاضر ہوئے kirit Qur'anan imam bikamuge wahakata egotum Allah taala wahi kurabafani waiz sarafna ilayka nafaran minal jinn timanas kanange kadege faanuge ariha kadege faanuge gata jinninge bayaku fonu vihinduge yastami'una alqur'ana emihum Qur'an aduhiye falamma hadaruhu qalu ansitu Rasulullah sallallahu alaihi wasallam ge arihan ebamihum jinnin hazir vihindu emihum ebbayako anebbayaka bune olune ansitu tebamihum adumaduko kiyeve mi kiyuma aduhashe falamma qudiya wallaw ila qaumihim mundirin adi ekiyawa vidalu basultan nimumu emihum ge gawman emihum gos efota dawatu de adi efota gawa kantataka mi dekolu vejje bekan indaru de baikamuga bekal emihum vie qalu ya qaumana inna sami'na kitaban unzila min ba'di Musa emihum gawman emihum gosa bunye timammen aduha fi me Musa alayhi salam fawga Allah taala bawa labwa fawa fote musaddiqan lima bayna yadayhi yahdi ila al-haqq wa ila tariqin mustaqim ay kuriga bawa lemunu fottawga wa kantatta tedukurava adi sida vegemba tedu maqaddawatu de fotake e fotaki ya qaumana ajibu da'iya Allah wa aminu bihi yaghfir lakum min dhunubikum wa yujirkum min adhabin alim e timammenge qaumuge mistakunne Allah taala ge rasulan iman washe erun tebamiyuge faafata fussawa azab bodwegen wa azabun tebamihum salam vegendana enkamun Rasulullah sallallahu alaihi wasallam yaki muli alam takafunu vunu rahmat muli alam tak insina jinni ge gata funu vunu bekade kirit Rasulullah sallallahu alaihi wasallam jinnina kurawfa muamalataka baladaruga emme furtama be salondu faa kollam beenumani Rasulullah sallallahu alaihi wasallam insanaka vihindu adi ashab bekadunna dina goa devumuga demihunne vihindu ekadege faano jinnina dina goa devum badagennebe Rasulullah sallallahu alaihi wasallam jinnina da'wat devuma badagennebe alqama rahimahullah garihun riwayagembe قال أنا سألت ابن مسعود فقلت هل شهد أحد منكم مع رسول الله صلى الله عليه وسلم ليلة الجن القمة رحمه الله بدان تمنى ابن مسعود رضي الله عنه كارجا سؤال دنم تبيك دم ترين بس بيك دكو رسول الله صلى الله عليه وسلم جنين الدعوة دفن بداعن نبي هندوكا إكاديك فانوكا أريهوكا بداعن نبي توي هندو ابن مسعود رضي الله عنه بدالوي لا ولكننا كنا مع رسول الله صلى الله عليه وسلم ذات ليلة ففقدناه فالتمسناه في الأودية والشعاب فقلنا استطير أو اغتيل نونك يكمكو إريكو رسول الله صلى الله عليه وسلم تممن نايكوغا أولوفافا كل يكن يكدك فانو جلي تممن برا كمبدو جي أدي وادي تكا
ಶಿಯಬುತ ಬದ ಹೆದಿಮೆ ದೆಫರ್ಬದ ದೇತೆರೆಯ ವಾದಿ ತಕ ತಂತ ತಿಮ್ಮೆ ಬದ ಹೋದಿಮೆ ಅದಿ ತಿಮ್ಮನ್ನಮೆ ಬುಣಿಮೆ ಕದೆಗೆ ಫಾಣು ಅಣಕ ಅಸೀರು ಕುರೆವಿಗೆ ಹಯ್ಯರು ಕುರೆವಿಗೆ ಗೆಂದೆ ಬುಣಿ ನೂಂಬಾಯೆ ಅದಿ ಎಫೋಗ ಇಬ್ನ ಮಸೂದ್ ರದಿಯಲ್ಲಾಹು ಅನ್ಹು ವಿದಾಳುವನಿ ಫಬಿತ್ನಾ ಬಿಶರ್ರಿ ಲೈಲತಿನ್ ಬಾತ ಬಿಹಾ ಕೌಮುನ್ ತಿಮ್ಮೆ ಬಯಕು ಮಿಯೊಂಗ್ ಎಮ್ಮೆ ಬೊಡ ಕಂಬಡುವೆಗೆಂತಿಬೆ ರೇಗಂಡು ಹೇದ ಕುರಾನ್ ಹಾದತುಗೆ ತಿಮ್ಮೆ ಎರೆಗೆ ರೇಗಂಡು ಹೇದ ಕುರಿ ನುಹಣು ಕಂಬಡು ಮುಗೈ ಫಲಮ್ಮ ಅಸ್ಬಹ್ನ ಇದಾ ಹುವ ಜಾಯಿಂ ಮಿನ್ ಕಿಬಲಿ ಹಿರಾ ದೆನ್ ಹೆದುನು ಮುನ್ ತಿಮ್ಮನ್ನ ಫೆನಿನ ರಸೂಲುಲ್ಲಾಹಿ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ಹಿರಾ ಫರ್ಬದ ಅವಿ ದಿಮಾಲುಂ ಬಡಾಗಣ್ಣವನಿಕು ಅದಿ ತಿಮ್ಮಮ್ಮೆ ಎಮೇರುಮುಂ ಎಕದೆಫಾನ ದೆನ್ನವೀಮೆ ತಿಮ್ಮಮ್ಮೆ ಕದೆಗೆಫಾನು ಗೆಲ್ಲಿ ಕದೆಗೆಫಾನು ಹೋದುಮ ಏಕಿ ತಂತಂ ಬದಾ ಹೆದಿಮೆ ಕಮಕು ಫೆನಿವ ನುಫೆನುನೆ ಅದಿ ತಿಮ್ಮಮ್ಮೆ ವರ ಕಂಬಡುವಗಣ್ಣೆ ರೇಗಣ ಹತರುದಂ ವಗುತ್ತಂ ಹೇದ ಕುರಿ ಎಹೆಂದು ರಸೂಲುಲ್ಲಾಹಿ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ಹದೀಸ್ ಕುರವ್ವನಿ ಅತಾನಿ ದಾಯಿಯಲ್ ಜಿನ್ ತಿಮ್ಮಂ ಕದೆಗೆಫಾನು ಗಾರಿಯ ಜಿನ್ನಿಗೆ ತೆರೆನ್ ದಾವತು ದೇ ಬೇಕಾದ ಕೊ ಆಸ್ ದೆನ್ ತಿಮ್ಮಂ ಕದೆಫಾನು ಫದಹಬ್ತು ಮಾಹು ಎನೆಯಕು ಗದಿಯಾಮೆ ಫಕರಾತು ಅಲೈಹಿಮುಲ್ ಕುರ್ಆನ್ ತಿಮ್ಮಂ ಕದೆಗೆಫಾನು ಎ ಜಿನ್ನಿಗೆ ಜಮಾತ ಕುರ್ಆನ್ ಕಿಯವಾ ದಿನೀಮೆ ಅದಿ ಇಸ್ಲಾಂ ದೀನುಗೆ ದಾವತು ರಸೂಲುಲ್ಲಾಹಿ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ಜಿನ್ನಿನ ದೆವಿ قال فانطلق بنا فأرانا آثارهم وأرى نيرانهم وسألوا الزاد فقال ಅದೇ ರಸೂಲುಲ್ಲಾಹಿ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ಅಸ್ಹಾಬು ಬೇಕಲುಂ ನಾಯಕುಗ ಏಕದೆಗೆ ಫಾನು ಎ ರೇ ಜಿನ್ನಿನ ದಾವತು ದೆವುಮ ಬಡಾಗೆನ್ನವಿ ತಂತನ್ ದೆಕ್ಕೆವಮ ಬಡಾನ್ನವಿ ಅದಿ ಎ ಜಿನ್ನಿಂಗೆ ಮಜ್ಲಿಸ್ ಕಾ ಏಕದೆಗೆ ಫಾನು ಹೇದ ಕುರೆವಿಂದುಗ ಎಮಿಹುನ್ ರೋಕುರಿ ಅದಿಫಾಂಗಂಡುಗೆ ಅಸರು ಎತನು ಏಕದೆಗೆ ಫಾನು ಅಸ್ಹಾಬ್ ಬೇಕಲುನ್ನ ದಕ್ಕವಾದೆವಿ ಅದಿ ಎಫ್ಫಾವುಗ ಜಿನ್ನಿಂಗ್ ರಸೂಲುಲ್ಲಾಹಿ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ಸುವಾಲ್ ಕುರೆವಿ ಹಲಾಲ್ ಕಾಬೋತ ಕೆಚ್ಚಕಿ ಜಿನ್ನಿನ ಕೊಬಾತೋ ಎಹೆಂದು ರಸೂಲುಲ್ಲಾಹಿ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ಹದೀಸ್ ಕುರವಿ ಲಕುಂ ಕುಲ್ಲು ಆಜ್ಮಿನ್ ذುಕಿರ ಸ್ಮುಲ್ಲಾಹಿ ಅಲೈಹಿ ಯಕೌ ಫಿ ಐದೀಕುಂ ಔಫರ ಮಾ ಯಕೂನು ಲಹ್ಮನ್ ವ ಕುಲ್ಲು ಬಾರತಿನ್ ಅಲ್ಫು ಲಿದ್ದವಾಬಿಕುಂ ಅಲ್ಲಾಹ್ ತಾಲಾಗೆ ನಂಫುಳುಗ ಹಲಾಲು ಗೊತುಗ ಕತಿಲವೆ ಕೊಮ್ಮೆ ಜನವಾರೆಗ್ಗೆ ಕಶಿ ತಿಯಬಾಮಿಹುಂಗೆ ಅತಂ ಅರಾಫಿನಮ ಏಗ ತಿಯಬಾಮಿಹುನ್ನ ಫುರಿಹಮೆ ರಂಗಳ ಕಾನ್ ಅಲ್ಲಾಹ್ ತಾಲಾ ಮಸ್ ಲವ್ವಾನತೆ ಅದಿ ಹಮೆಯಕೋ ಮಿ ದೂನ್ಯ ಜನವಾರುಗೆ ಗುಯಕಿ ಎಯಿ ತೆಬಾಮಿಹುಂಗೆ ದಾಬ್ಬಯಂ ಹುರಿ ಕಾಬೋತ ಕೆಚ್ಚೆ ಎಂ ಬೀಮ ಮಿತಾಗ ಜಿನ್ನಿನ ರಸೂಲುಲ್ಲಾಹಿ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ದಾವತು ದೆವ್ವಿಕಮ ಅದಿ ಏಕದೆಗೆ ಫಾನು ಎಮಿಹುನ್ನ ಕುರ್ಆನ್ ಕಿಯವ ಅಡು ಇವ್ವೆವಿಕಮ ಅದಿ ಹಮೆಯಕೋ ಜಿನ್ನಿನ ಹಲಾಲುವೆಗೆಂಬ ಕಾಬೋತ ಕೆಚ್ಚಕಿ ಕೊಬಾಕಂ ಬಯಾನ್ ಕೊ ದೆವ್ವಿಕಮ ಅದಿ ಮಿ ಹದೀಸುನ್ ಇಂಗಿಗಂದೆ ಜಿನ್ನಿನ್ ವೆಸ್ ಎಮಿಯುಂಗೆ ತೆರೆಗ ಸವಾರಿಯ ದಾಬತವ್ ವೆಸ್ ಹುರಿಕಂ ಅದಿ ಗೆಂಗುಳೇಕಂ ಅದಿ ಹಮೆ ಯಾಕೋ ರಸೂಲುಲ್ಲಾಹಿ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಂ ಮಿ ಹದೀಸ್ ಉಳುಗ ಹದೀಸ್ ಕುರವ ಫಲಾ ತಸ್ತಂಜು ಬಿಹಿಮಾ ಫಇನ್ನಹುಮಾ ತುಆಮು ಇಖ್ವಾನಿಕುಂ ಎಹಂ ಬಿಮಾ ಜನವಾರು ಕಶಿನ್ನ ಜನವಾರುಗೆ ಹಿಕಿಫ ಹುನ್ನ ಗುಯಿತಕುಂ ಮಿ ಗಾಫದಾಂಗ್ ಹಿಕಿಫ ಹುಟ್ಟಸ್ ವೆಸ್ ಏಗೆಂ ಇಸ್ತಿಂಜಾ ಕುರುಂ ನಹಿ ಕುರೆಗೆಂಬೆ ಅದಿ ಹದೀಸ್ ಕುರವಿ ಏಯ್ ತಿಯಬಾಮಿಹುಂಗೆ ಅಹುಂಗೆ ಕಾಣಾಯೆ ಜಿನ್ನಿನ ಅಲ್ಲಾಹ್ ತಾಲಾ ಎತಕೆತೀಗ ಕಾಣಾ ಕೊಮ್ಮೆಸ್ ಗೊತಕುನ್ ಲವ್ವಾಕಂ ಮಿ ಹದೀಸ್ ಹುಳುಗ ಬಯಾನ್ ಬೆಗೆವೆ ಅಳೋನ ಮಿತಾಗ ಫಾಂ ಕೊಲನ್ ಜೇನಿ ಜಿನ್ನಿನಕಿ ಮುಳಿಂಗ್ ಎಹೆಂ ಆಲಮೆ ಹದೀಸ್ ಮಿ ವಾಗ ಫರಮಳನ್ ದನ್ನವಾದಿ ಇನ್ಸಾನಿ ಆಲಮ್ಗೆ ವಾಗೆ ಅದಿ ಜಿನ್ನಿಗೆ ಆಲಮ್ಗೆ ವಾಗ ಎಹೆಂ ಮಿ ರೂಹಾನಿ ಆಲಮೆ ಜಿನ್ನಿನಕಿ ಜಿನ್ನಿಗೆ ಕೆವಂ ಹುಣ್ಣಾನಿ ಕಿಹಿನೆತ್ತೋ ಮರುಫುಣ್ಣ ಜನವಾರು ಕಶೀಗ ಮಸ್ ಹುಣ್ಣಾನಿ ಕಿಹಿನೆತ್ತೋ ಮಿವಾಂತಕಿ ಅಳೋಣ್ಮೆನ್ನ ತಸವ್ವರು ಕುರವೇನ ಕಂಕಮೆನ್ನು ಈ ರೂಹಾನಿ ಆಲಮೆ ಎಹೆಂ ಬೀಮ ಏಗೆ ಹುಣ್ಣಾನ ಗೊತ್ತಕಾಬೆದು ಸುವಾಲ್ ಕುರ್ಮಪುರೆ ನಿಕಮಗೆ ಮಚ್ಚ ಕುರ್ಆನ ಸುನ್ನತು ಮುರಿ ದಲೀಲ್ ತಕಂ ಅಳೋಣ್ಮೆಂಗ್ ಈಮಾಂ ವುಂ ei emme fortama wajibaki alonumenge machangoy hame yako jinning qur'an kirita rasulullah sallallahu alaihi wasallam qur'an kiyawa vidalu hinduga ebe amihun e qur'an adwehi gotamedu rasulullah sallallahu alaihi wasallam madaha vidalu efabe عن جابر رضي الله عنه قال خرج رسول الله صلى الله عليه وسلم على أصحابه فقرأ عليهم سورة الرحمن رسول الله صلى الله عليه وسلم يكذب فانوك أصحابك تريان نكم وداعين الرحمن سورة إبكادونغنا كيوا بدالويه سورة فشيكن نمند رسول الله صلى الله عليه وسلم كيوا بدالويه أدي إبكادون ورا كانولا
hanuhum tibbawagen e kiyawa vidalun adu essevi ehenduga rasulullah sallallahu alaihi wasallam hadis kuravi laqad qara'tuha ala al-jinni laylatal jinni fakanu ahsanu mardudan minkum timan kadefanu jinnina da'watu debban badagenne virega jinnin nan e surek ivvevimen timan kadefanu kiyawa vidalu vime ehendu tibe kadun nafure jinnin e surak kiyawamun dieruga devvi rattu ma riveti vegemve efa hadis kuravani kullama ataitu ala qawlihi fabi ayyi ala'i rabbikuma tukadhibani qalu la bi shay'in min ni'amika rabbana nukadhibu falakal hamd ehindu fabi ayyi ala'i rabbikuma tukadhiban mi ayek anna komme faharaku jinnin e ayata jawab demun mifadan vidalu mifadan dennebiye لا بشيء من نعمك ربنا نكذب فلك الحمد مياتو گمانے کی اے انسینا جننے تیبامی ہونگے ویری الہو گے نعمت تکو گے تریں تیبامی ہون دوبو کرنی کون نعمت تکیں ہیئے الرحمن سورتو کا تقرار وگے میانا می آیتا کی اللہ تعالی اے آیت تکو کوریں Allah Ta'ala insina jinnan devi ni'ametaka dunya akhirat gewakata anga babalama fa'atake e akuga Allah Ta'ala komme ayataka fa me angani fa bi ayyi ala'i rabbikuma tukadhiban Allah Ta'ala ge ni'ametto teren insina jinnin dobukurani kon ni'amaten hiye ehendu jinni ge teren mu'minu jinnina rasulullah sallallahu alaihi wasallam ge da'watu qabul kure e wafda jinni ge wafda miaye vidalu hadith kiyawa dem fi hinduga e bekalam vidaloni e timam menge veri ilahu e iba ilahu ge evves ni'mataka timam men evves ni'mat timam men dogunu kurame iba ilahu hamdu hutte kirit quran ge e ayatan e jinni ge jamaatun jawab de fikam mi ayatun egi gende ehem bima rasulullah sallallahu alaihi wasallam ge hayat kulun alon menna wara mativeri filawlu takel libigende egotume salon fa kollane mu'minu jinnina undagu nukuru masha emiyunge kaanaya gellun nudirma rasulullah sallallahu alaihi wasallam hadis kurava fave kuriga attakon egigendiye jinnina da'watu din hinduga emihun iman vika adi bay rimayatoga ashab bekadunnan amru kurava fave tibe kadun sahara terega bakari nota jamalu huyeppunga uluwa hinduga ekani ma ginikanya uluviye kamaku namadu wagutu jehumun bangi adu haruko goalashe ei bangi ge adu ive komme makhluge ves jinni ves qiyamet duga e kaman hekiwane kalege faanuge bastaka embima e falu tantanuga anwata falu rashek ganwata kandumatiga wa hindugas jamaa qaim kuraindu bangi dinuma rasulullah sallallahu alaihi wasallam amru kuraba fahame egota rasulullah sallallahu alaihi wasallam hadis kuraba fave inna bil madinati jinnan qad aslamu madina ga ve jinni geteren islam vefawa bay faiza ra'aytum minhum shay'an emihun geteren etche fenijjenama fa adinuhu thalathatan tindwas wanden ediuman amuru kurashe ثلاثة أيام فإن بدا لكم بعد ذلك فاقتلوه فإنما هو شيطان يفهمها آية أمبري آسنا مدم قتل قراش أي شيطانك متاك رسول الله صلى الله عليه وسلم إشارة قرآن جيترم فينا باي صوفا صوفي يجترم بس حرفا فدا تكتشكي أي مؤمن جنني جترم جنني كبس هم كشيكم في إهم كامون إفدا إتش فني جنما داشه إفدان tin duas wanden diuman angashe kam eti ambura fenna kamuga wana maden gatul kurashe ei shaytaneke ei undagu kuran annecheke hembema madina ga jinninge bayako rasulullah sallallahu alaihi wasallam ge zamanu gas adi miyadus ulene kan yagin ei jinninam mi risalat baba de munitibe emiyunge terem ves kaabatullah ge fulam umra ve hajjuane baykos ulene kan yagin hame ko shaytanunge kiban salama fuman edi dua kuravuma rasulullah sallallahu alaihi wasallam dua kuravwa fave
alona mitage jinninge waaqia mu'minu jinninge waaqia emihunna da'wata rasulullah sallallahu alaihi wasallam da'watu devvikama hidayat devvuman edi kirit qur'an ebeka emihunge macca kiyawa vidalu kama adi emihunna halalu kaabota kete bayan kurevikama mikan kama ekuga alonu faa kollam beenwani insinna jinninge tereme shaytanum waakan kirit qur'an ga angawafabe hame yako e jinni e shaytanunge kiban amilla nafsu rakkateriku mattaka qur'an ga wa taala wahi kurawafave mi tiyabamihunna shaytanage bihume bi asinama tiyabamihun a'udhu kiya shay wa imma yanzaghannaka minash shaytani nazghun fasta'iz billahi innahu sami'un alim shaytanage bihume undagule waswasen asinama allah taala ge hazratun shaytanage kiban rakkaterun edi du'a kurashe innal ladina ittaqaw idha massahum ta'ifun minash shaytani tadhakkaru fa idha hum mubsirun taqwa verive iman bi mistakunge terem bayaka jinninge terem mi bayche bihi jenama emiyun allah taala zikrukum handumakon ule ehindu e kamun salame vane mago allah taala emiyun bayan kodde ba ehmi allah taala angani فإذا قرأت القرآن فاستعذ بالله من الشيطان الرجيم تيباميهم الله لعن الله رحمة بير قربا شيطان آگے کی بان رکھا تیرے قد بنگدی دعا کرا شبکیرت قرآن کیا باہندو ہمیں گوتا علن بتا دنوال دینا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ادعا کو نمادن ہنانے کو اکدے کے فانم گونا کربما شیطان کو آواہا کا ان ابی الدرداء قال قام رسول الله صلى الله عليه وسلم فسمعناه يقول اعوذ بالله منك ثم قال العنك بلعنة الله ثلاثا وبسط يده كأنه يتناول شيئا ابو الدرداء رضي الله عنه ودانوني رسول الله صلى الله عليه وسلم نماز قربان هٹاوا ekade ke faano mifadan vidalenu ko timammen adu hema auzu billahi minka kadege kiban allah taala ge hazratun rakateri kamange deme efoga den hadith quran al'anuka bil'anatillahi allah taala ge la'natun kade la'na lav deme efadan timfar hadith quran mafo ekade ke faano appulu dikkurevvi kaman hadith uluga sabit gannani den rasulullah sallallahu alaihi wasallam ನಮಾದು ನಿಮಿ ಮಡಾಗತುಂ ಅಸಾಬೇಕದುಂ ಎ ಬಸುಳುತಕ ಅದೇ ಏಕ ಅಮಲ ಬೇಗತುಂ ಸುವಾಲ್ ಕುರವಿ ಹಿಂದುಗ ಹದೀಸ್ ಕುರವನಿ ಇನ್ನ ಅದುವ್ವಲ್ಲಾಹಿ ಇಬ್ಲೀಸ್ ಜಾ ಬಿಶಿಹಾಬಿನ್ ಮಿನ್ ನಾರ್ ಅಲ್ಲಾಹ್ಗೆ ಅದುವ್ ಇಬ್ಲೀಸ್ ಅಲಿಫಾನುಗೆ ಮಿ ಅಂಗುರು ಗಂಟೆಂ ಹಿಫಾಗೆಂ ಅಯ ಲಿಯಜಾಲಹು ಫಿ ವಜ್ಹಿ ತಿಮಂ ಕದೆಗೆ ಫಾನುಗೆ ಮೂಣಂ ಏಗೆಂ ಗೋಣ ಕುರುಮಟ್ಟಕ ನರ ಅಲಿಫಾನುಗೆ ಅಂಗುರು ಗಂಟೆಂ ಹಿಫಾನ್ ತಿಮಂ ಕೆ ಫಾನ್ ನಮಾದ ಮುಟ್ಟ ಇಬ್ಲೀಸ್ ಅಯ فقلت اعوذ بالله منك دن ತಿಮಂ ಕದೆ ಫಾನು ದenne اعوذ بالله منك ಕದೆಗೆ ಕಿವ ಅಲ್ಲಾಹ್ ತಾಲಾ ಗೆ ಹಜರತುನ್ ರಕ್ಕಾತರಿ ಕಮಂ ಎದೆಮೆ ثلاث مرات فدت انفارك ثم قلت العنك بلعنة الله التامة هذه فوقت من قد فانو كيمه الله تعالى لعنة قد لعنة دم فوق تمن قد فانو ಏನಗೆ ಹಿಫುಮ ತಿಮಂ ಕಲೆ ಫಾನು ಹಿಪ್ಪುಳಂಗರ ಬಡಾಗತೆ ವಲ್ಲಾಹಿ ಲೌಲಾ ದಾವತು ಅಖೀನಾ ಸುಲೈಮಾನ್ ಅಲೈಹಿ ಸಲಾಮ್ ಅಲ್ಲಾಹ್ಗೆ ನಬಿಯ ಸುಲೈಮಾನ್ ಅಲೈಹಿ ಸಲಾಮ್ಗೆ ದುಆ ಫುಳು ನುವಾ ನಮ ತಿಮಂ ಕದೆಗೆ ಫಾನು ಎ ಶೈತಾನ ಮಿಸ್ಕಿತುಗೆ ತಂಬೆಕ್ಕ ಬಣಿ ಮುಹೆ ಹೆಂದುನು ವೀಮ ಕೊದಿಂ ಎ ಕಾವುಕ ಕುಳೆ ಹೆದು ಮಟ್ಟಕ ಎತಿ ನಿಕಮೆತಿ ಕೊಲ್ಲಂಗೆ ಗೊಟ್ಟು ಮಿಸ್ಕಿತುಗೆ ತಂಬೆಕ್ಕ ಬಾಣು ಮತ್ತು ತಿಮಂ ಕದೆ ಫಾನು ಹಿತಂಗೆರಿ ಏಕಮಕು ಸುಲೈಮಾನ್ ಅಲೈಹಿ ಸಲಾಮ್ಗೆ ಎ ದುಆ ಫುಳು ತಿಮಂ ಕದೆ ಫಾನ ಏಕಂ ಕುರುಮ ತಿಮಂ ಕದೆ ಫಾನು ಎತ್ಕನ್ ದೂಕೊದೆ ದುಆ ಫುಳು ಹದುಮವೆ ವಡಾಗೆ ಸುಲೈಮಾನ್ ಅಲೈಹಿ ಸಲಾಮ್ ದುಆ ಕುರವಿ ಕಮ ಕೀರಿತ್ ಕುರಾನ್ ಅಲ್ಲಾಹ್ ತಾಲಾ ವಹಿ ಕುರವಾಫ ವನಿ قال رب اغفر لي وهب لي ملكا لا ينبغي لاحد من بعدي ekade man viddalwiye e hadda bodu korbe raskala ke alaye faafa fussava evves mihaka nulibene fada varugada verikame timan kalege fana devvan deve emi Allah taala Sulaiman alayhi salam devvi khassa kamuge terega jinni shaytanu control kuruma adi imarak kurumu gaves jinni shaytanu baveri emihunge masakken emihun laba masakke kurwa heddevi ehmima ರಸೂಲುಲ್ಲಾಹಿ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಮ ಜಿನ್ನಿನ್ ತುರಾ ಕುರಬಮ ಗೋಣಾ ಕುರುಮಂ ಆಕಂಬೆ ಸಾಬಿತುಗೆಂದೆ ಹಮ ಏಕೋ ಕೀರಿತಿ ರಸೂಲುಲ್ಲಾಹಿ ಸಲ್ಲಲ್ಲಾಹು ಅಲೈಹಿ ವಸಲ್ಲಮ ಸಿಹುರು ಜಹಿ ಬಡಾಗೆನ್ನೆವಿ ಲಬೀದ್ ಇಬ್ನ್ ಅಲ್ ಆಸಮ್
किया यहूदिया को हदाफा सिहुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेवडा नबी हदीस फुलगावनी सुहैर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हत्ता कान युखय्यल इलैहि अन्नहु यफ़अलु शैअ वमा फ़अलहु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिहुर जेवडा नबी यदे कदे फनु खामे कुरन कुरेवी कमं हीफुल वडाके नमस एकं एकदेफान नुकुर वेसिहुर के उदगु अदि बैर रिवायत को ने एकम के एकदेफान अंबी कंबदुन्ना को एद्दां कुरेवी कम एकदेफान हीफुल एकम को एद्दां कुरुमु एकदेफान ए सिहुर के सबब हुर सलिगे दिया कम अदि रिवायत को अन्ननी ए सिहुर एकदेफान गागंड का हमस दोस नोत आहारेंगा दो एकदेफान सिहुर के उदगु जौनु कम अदि एफहोगा मदाइक बेकदुम फनु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ए सिहुर इत्तम बयान को देवादि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ए सिहुर नति कोल्लेवी मिता गालोनु देम फा कोल्लेम बेनु मनी असलु सिहुर सलाम फुमा रुकिया शरीकतुन रुकिया कुरमा की सुन्नतुन साबितुआ कमे अदि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ए सिहुर जे वडागे तो की सुन्नतुन साबितुआ कमे अदि जिन्नी शैतानु के किबांग थिमागे नफ्स सलाम कुरान मगु थिमागे नफ्स सलाम कुरान कोई कीरित कुरान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सुन्नतु का वारिद वे फावे एकमको हिता में की मेदो अलोन मन्न एम्मे हीमनी कमेग जिन्नी मोयमन नोता सिहुर जौं फद कमे कुरमते फावा मीहका अवहम कोम्मेस्ताकुं मिसी फंडित हादामिया नोता रुकिया कियवा मीह गेंडम बिए नु एम्मे फुरतम कमका तिमा कुरंबी कमकी तिमागे नफ्सु इस्लाह कुरु मिकमुन सलाम वांग एदे मिया एम्मे फुरतम कुरंबी कमकी फर्दु नमादु तक रक्का तेरिमु एफहु सुन्नन नमाज तक रक्का तेरिमु एफहु हेदुना हवीरुगे दुआ तक रक्का तेरिमु गेम वन्नेरा गे नुकुन्नेरु किया दुआ तक रक्का तेरिमु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सुन्नतु का साबित वे के शैतान आगे किबे ए शैतान आगे उंदगु तकुन सलाम वाने मगु यगुतुम अलोन विता धन्यवाद देना अबू हुरैरा रदियल्लाहु अन्हु के हदीस है قال وكلني رسول الله صلى الله عليه وسلم بحفظ زكاة المال رمضان بحفظ زكاة رمضان رسول الله صلى الله عليه وسلم تمن كذا فانا حوال كربيه فطر زكاة نغني ما اتكچ فار وروما فطر زكاة بدهتما مسكتو का होरे فطر زكاة गणे फावरी कादुरु तक रेगंड फाराय वेरियगे गोतुका तिमन कलेगे फाना हवाल कुरबुने फ़अतानी आतिन फ़जअल यहकु मिन अत्तआम देन मीह क्वास ए काबो तकतिम वक्कं कुरं एगेन काबो तकतिम ए बाइन नगं उलेनिको तिमन कले फाना एमिया को हिफुने फ़अक़स्तु फ़क़ुल्तु ला अरफ़अन्नका इला रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तिमन कले फाना देन्ने में कले गेन्नानी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गरियशे एहिंदु एना तिन रेगे मतिम वेस अबू हुरैरा रदियल्लाहु अन्हु अंगेनागे निकमिति कमा दरिंगिन कमगे वहां के दोगु हेदु मफोगा सलाम वेगेन दनी एम्मे फहुम मी हदीस उलगा वनी तिम्मन रे एना बुननी तिमन्न दू कोल्ला फिनमा कले माने उंगन्ना देना में जिन्नी शैतानुगे की बैंस रक्का तेरी माने कमे यफगा बुननी इदा अवैत इला फिराशिका तिबागे तम्मतिगा ओशोन हिदु फक़रा आयतुल कुर्सी अदि एगडीगा निदंग शोयफा आयतुल कुर्सी किया फिनमा लन यज़ाल अलैका मिन अल्लाह हाफिजुन वला यक़रबुका शैतानुन हत्ता तुस्बिह तिमागे तम्मतिगा ओशोन हिंदु आयतुल कुर्सी किया फिनमा तिबाया अल्लाह ताला रक्कातेर को देवाने बेफुल कुदाय फरात लवे मलाइकत कुलवे अदि हेंदुन वे फातिस वंदन तिबाया शैतान को खैरिनुवाने आयतुल कुर्सी किया फिनमा देन अबू हुरैरा रदियल्लाहु अन्हु एवा का अने दुग हेंदुन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या देनमु हदीस को रबनी सदक़क व हुवा कज़ूबुन ذاك शैतान एई दोगुवेरिया ए कलेगे फाना मिफारो एना हेदी तेदेके मिफारो तेदें हेदी एकम को ए जिन्निया के दोगुवेरिया के जिन्नी शैतानों के बैग दोगु फेतुरिफावा मिंबर
बयान को देवूं बस में हदीसों के एक कम एक गुतु का फाग में गेंदे हमें यहाँ को हदीस कुरान ए शैतान के दां का शैतान ने जिन्नी के तेरे वी मी है के एक आबो तक ती वक्कं को हेदी ए में मा अड़नु हम मिता फा कोलम बेनो ने भगुतु के दति कम रुकिया के आयत तक ए के तफसील तंग अड़ोना किया उदवनस अति रुकिया शरइया नु मौदू के एकम वस जिन्नी शैतानों के किबैंग अड़ोन में नवा उदगुदा को रक्का तेरु मट्टका रुकिया कुरमंग एदे मिया को अमीन नफ्स रक्का तेरे कुरंग एदे मिया को एमे फुर्तमानु वस कियावा मिया को फंडित हदा मिया को होदा कन्नुन दामी फंडित वेरिंगे तेरेगा मिया तो वस वरग गिना सुन्नता खिलाफ कंतते बोहरी फंडित के नमग राज्यगा जमानुसुर कुरवंदे गिना कंतते की सिहरु के बावेत्ता एक इतुरुम वस फंडित के तेरे वस सुन्नता मी गायक को नो तो शिरुकु नेक कंतत्ता के तेरेगा वैसे बहिमेने गेंदे सुन्नता खिलाफ बाई अमलता मिसाद का कीरित कुरान के आयत्ता सिहुरु जहीफावा मिया के हाशिगंडुगा लिए हेदु भाई फार लदुवति गुणमन के हिसाब तोगा लिए हेदु तिमा फंडित हदम बेणुवा मिया मिकंकम की कुरान हुद्दवेगे नुआ कंतत्ता कुरान इहानति कों हितु भाई फार कीरित कुरान के हिमने हुरूफुल मुक़त्तआत मिसाल का अलिफ लाम मीम नोता हामीम नोता एनुम वेस आकुरुता मी बदि बेफावा मिया के गैगा लियुम फद कंतत कुरुम मी असु सुन्नता खिलाफ कंका मियवरस बोडंग अलोन फाहम कोल्लम बेनुम वनी रुकिया कुरा मियो के तेरेगा एबा हिमने बय मियो जिन्नी के किबैम वागे एदु अलोन मेंगनं इंगेनी जिन्नी के वाह का बदि मिया के दुनु එහෙදු ගුණදන්න තිමන්නේ කි මුස්ලිම් ජින්නියක ඒ විස් තෙදෙත්තෝ දොගෙත්තෝ විස් ඉතුරු බෙදෙන ගොතෙන්නේ ඒගේ ඉතුරු රසූලුල්ලාහි සල්ලල්ලාහු අලයිහි වසල්ලම් ජින්නින්ගේ කිබෑම් වාගයේදී එමිහුගේ කිබෑම් කංකමංගේදී එමිහුල්ලව මසක්ක කුරුවා හද්දවා ෆෙන්නේ එහෙම මේම අස්ලු රුකියා ශරයියාගේ තරග නුහිමන ජින්නිගේ කිබෑම් වාගයේදුමේ මුස්ලිම් ජින්නින් ඇස් बेस कुरान गोता फरवा कुरान गोता किर कुरान कियवि आयत तक मिकंकम की जिन्नी शैतान के किबैंग उगेने हुरी कंकमेन्नु एकम को मिय दो राजगे की कम कोड़तो ग रुकिया के नामो के जिन्नी मोयफा व मिहुं कारिक बाति बैगिंग कियवुमा अदि भाई मिहुं जिन्नी गेंगुले कम बुणुमा मिकंकम की एगो तक वे सुन्नतुन साबित वा कंकमेन्नु अदि अकिन खास को दन्नवादम बेणुवाणी राकीन कियाफा अर राकी तिमन्नगे नमगे कुरे राकी लागे मिकं कियवा कियविदि कियवा मियक अलोन में बदल वेगे नन्नु अलोन में नफ्सु रक्का तेरे कुरे वेनी सिहरा जिन्नी न अदि एनु कंकम रक्का तेरे कुरंग एदे मिया सुन्नत तबावांदी एको तुम बनायन अलोन कुरिन दन्नवादि फदे फर्दु फस्नमादा हेदुना हबीरुगे दुआ तक अदि ए फौगा फाफतकुं एक्किबा वेगे मेनुवी रुकिया को गेन कुरान को हरी शिफा का आयत बेनों को गहने का फ़ायदा है मम फ़ैनो कुरान नमा दो अला मी है अल्लाह नहीं को रवि कंत तो गदमी हुन नमी है एम मी ममी कंकम की असलुत कौम में मियों को एना के नफ्स रक्का तेरी कमा अदि एना शैताना के किबा रक्का तेरी कंदिबी गेंदाने सुन्नत तबावे गेंदाना अलोनुगे वहाँ कोलो मिसाबुं कुरुकोल्लाना सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका नशहदु अन ला इलाहा इल्ला अंत नस्तगफिरुका व नतूबु इलैका अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।